हाजरीन आए नाजरीन सोप सीरियल ड्रामो जहर जिंदगी जी नेक्स्ट एपिसोड में नेक्स्ट एपिसोड में वाकई हाँ जो है रानो वो गोट निक्री ना को निक्री शहर ना रुख किया है वाकई डॉक्टर जो ठीक से रहा के खुँ उ हथ भी सही है ना? या न या इो डर पंजा हज़ार दईकरी जान छाए भजी वो दो। दोस्तों नेक्स्ट एपिसोड में कमाल खान जगह ज मू विढ़ उन्हनि में रही सघे खान कुटको ॾींदो करम खे जो हाणे ॿिन्ही ॿाहिरिनि जो जहिड़ो वधंदो इहो सॼो क्लीअर करे इन एपिसोड में ॿुधायूं था पहिरियां नंढड़ी वीडियो खे मोकिलियो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहाणी सम्झि में अचे ऐं उदासी टी यूट्यूब चैनल खे बि सब्सक्राइब करणु विसारींदा जीअं दोस्तो हीउ ड्रामो जेको आहे हाणे तूल पकिड़े वेंदो ऐं हाणे लॻभॻि जेको आहे न महीना अञा इहो तुरी वल वांगुरु ॾिघो थी ड्रामो ऐं ॿी ॻाल्हि त राणो जेको घरु निकिरी वियो घर खां इहो ॿ टे क़िस्तनि ताईं डॉक्टर खे ऐं डॉक्टर जेको पंजाह हज़ार जो डिमांड कई आहे इहो पंजाहु हज़ार ॾेई करे जान चढ़ाए भॼी वेंदो ऐं डॉक्टर ज़लील थी वेंदो हाणे कमाल ख़ान जा जेका माण्हू विरंदा रईस गफ़ार ख़ान जे माण्हुनि सां त पोइ कराम कुटको अची ॾींदो आहे रईस गफ़ार ख़ान हाणे हिन ॿाहिरिनि में विच में जेको आहे थूम में, में हलंदी पई अहिड़े हिसाब सां सा, जंहिंखे बि वारो ईंदो हुओ उहो जेको आहे न, न पंहिंजो दादागिरी साबित करण जे लाइ कुझु बि कंदो जा रहिस ग़फ़ार खान कॾहिं कमाल ख़ान अहिड़े हिसाब सां ऐं सा। जेको वारिस आहे हाणे नेक्स्ट एपिसोड में इन्हनि सां बि जहिड़ो थींदो छो त वारिश पाणी छॾंदो आहे ऐं बाद में जहिड़ो थी पवंदो आहे ऐं उन खां पोइ ओठे खे हिकु बहानो हथ अची वेंदो आहे गोठु ॾांहुं वापसि अचण जो आ पानी बंद कह कमाल खान कमाल खान की खबर ना तो ये ओठे की चाल है ओठो भी कमाल खान रही रही धक् खाई सुधरी आया चालू सजू सीखी है रानी के ये अचन था दौरा पवन था खावा बचन था ये बिल्कुल बटे यो हली हली बाद में रानो वरी बिल्कुल ठीक थी वो जो फिलहाल बटे बिहार मू भी कुटको धोन उन्होंने भी कुटको दीन डॉक्टर भी इन पीड़ चढ़ अची किस्त में जो है तव्हां ॾिसंदव त आचार जी शादी हाणे थी वेंदी आचार जी शादी बिल्कुलु थी वेंदी ऐं मिल्कियत जी लालच में लेखिन मिल्कियत आचार्यनि खे कॾहिं बि कोन ॾींदो दोस्तो हर नई अपडेट जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो और सिंधी ड्रामो फिल्मूं सभु खां पहिरियां अपडेट